संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 7 बज के 45 मिनट हो गए हवय, है ना। अउ मैं ह नाश्ता बनाए के तैयारी करत हूँ अभी। एती ये दे बेसन भजिया बनाबो, एती दीदी ह सब्जी के तैयारी करत हे। जिमी कांदा ला भिंगो हे, वो सुखड़ी हे ना, कल गरम पानी में भिंगो दे हवय, त जो भीग गे ना, ज्यादा भीग गे, हाँ, कई ठो कम। ठोस हे। त वही ले निकाला जाथे जे भीग गे तेला। अउ चिंटू अउ भैया गे हे दुकान, दोनों झन। मैं पकड़ लेथों मोबाइल ला। ए ह हरेली तिहार समय के बेसन ए, तेन ह बचे छे। महू मन नइ बनात रहे हंव नाश्ता पानी, काबर कि ओ समय ओखर ऑफिस एकदम सुबह ले रहत रहिस हे, तो जल्दी जल्दी खाना बना, रोटी बना, तो फिर हो गए टाइम ओतके म। अउ एक अकेला कुछ बनाए के खाए के मन नहीं करे, सही बात है। तो रखाए रहिसे बस, तिहार बस बर बनाए रहे। धनिया अउ प्याज काट के डाले हे, कच्चा मिर्ची नहीं डाले, कच्चा मिर्ची डालही तो फिर चिंटू भी पा सकत हे, ओखर ले अच्छा चटनी म खाबो। अब भजिया में कच्चा मिर्ची मिल जाए तो मजा भी नहीं आए। जीतू शक्कर बर भेजे हे, चाय पीबो। आजकल चाय पीना अच्छा लगथे। ठंडा दिन। हमर मूड हिसाब से रहिथे चाय, कई बार हमन बंद कर देथन, कई बार स्टार्ट, कई बार स्टार्ट कर देथन, तेन ह स्टार्टे रहिथे। अभी ठंडा के मौसम है ना, तो अभी चालू रही, गर्मी बर बंद हो जाही। सोडा। सोडा डाले से भजिया थोड़ा सॉफ्ट रही। तो एला अउ मैं भीगेन देथंव, जेन मन नहीं भीगे हे। ये दू बार के कांदा है ना, जेन ह पहिली सुखात रहिस, तेन ह बहुत दिन ले सुखा हे, अउ दूसरइया जेन सुखोय रहिस हे, ओहू सुखाइस, लेकिन ओखर से ज्यादा जेन पहिली सुखात रहिस, तेन ह सुखा गे रहिस हे। तो शायद ओकर सेती होही। जेन पहिली सुखो रहे ना, तेन ह जल्दी हो गे। लेकिन कई बार एक साथ के भी है ना, उसने होथे, कई बार देखबे सुखो के होथे कई बार के, लेकिन ये अब दू पैत होही तो माइंड होही होवत हे कि दू पैत के सेती होही। देखो, उतना भींग गे हेवे। जेन ढुरु ढुरु रहत होही ना, तेन नहीं होत होही। पता नहीं एखर सब्जी कैसने हा बनही, तो फिर बना के फिर बताबो आप मन ला कि मिठाइस के नहीं, काबर कि हमर घर में कई किस्म के खवैया हे। गोलू ल तो पसंद ही नहीं है। कच्चा खा लेथे। कच्चा में भले खा ली, ऐसे नहीं तो जीतू कहत हे मसाला बना दे, तो ये मसाला में बनही तो शायद गोलू भी खा सकत हे। दाल तो बनाएच लगत हे। हाँ, चिंटू। चिंटू मामा खाही। तो ओकर संग में हूँ मन तर जही, जेन नहीं खावे तेन मन ह, है ना? तो फिर ये दे बेटर बनात हे। अब मोर हाथ पिरात हे, मैं रखत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाद में नानू बात करी आप मन से। त एती भजिया बन गया, खा भी डलिस सब झन। एखर मामा वे बचे हेवय, तो देखत हव। त एती बर खात हेवय, अउ अपन बर लिटिल सिंघम भी लगवा लिए हेवय। भूल जावा, जब तक खतम नहीं होई, तब तक ये उठने वाला नहीं है ना, लिटिल सिंघम। ये देखो, लिटिल सिंघम चलत हे। अउ मैं एती बर दाल अउ सब्जी चढ़ाए हवं। दाल बन गे हे, ओला बंद कर दिया, सब्जी अब बनही। ये रे, जिमी कांदा तल के रख लिए हन। संगवारी हो, मैं गे रहेंव सिलाई सीखे बर, अउ जस्ट अभी एदे आत हव मैं ह, 2 बज गे, मतलब 12 बजे जात हव, अउ 12 से 2 सिखाथे, है ना। तो अभी जस्ट मैं आत हव, अब थोड़ा मतलब पैदल पैदल गे रहेंव, पैदल पैदल आए हव, काबर के ज़्यादा दूर नहीं, पास में है ना, एखर लिए। तो आ जात हव अउ चल देत हव मैं ह, है ना। तो चला, अब चलथन घर, बस थोड़ा देर अउ बचे हेवय, तो फिर मैं पहुँच जाहूँ घर। संगवारी हो, मैं आगे घर, जस्ट अभी आए हव, अउ ओती बर तोर मामा देखत हे कार्टून, अउ दीदी अउ चिंटू सो गे हे, अउ मैं हूँ थोड़ा सा अब आराम कर लेथव, ओकर बाद फिर मिलहूँ आप मन से। का खोजत देखा। तो संगवारी हो, अभी 5 बज के 25 मिनट हो गए हे अउ हमन जाथन, लेकिन मैं कान के नहीं पहिने हँव। लाइट ला जला दे हँव, है ना? भाई गैप नहीं पहिने तो चलो कान के। घूमे जाथन, थोड़ा सा घूम घाम के आबो, मतलब दीदी के बुआ सास के घर जाथन, अउ एला चार्जिंग भी चढ़ा देबो ओकर, अगर ओकर यहाँ होही त। हाँ, तो चला चलथन। थोड़ा सा टहल भी लेबो। अब बुआ हवय कि नहीं घर में, तेनो पता चलही। अभी मोर पता नहीं है, हवय कि नहीं। कोनो बात नहीं है ना, नहीं बात नहीं। त संगवारी हो, भैया आगे हे दे सब्जी लेके। दे छोटे डेचकी चढ़ा दो तो। चढ़ा दे। अउ नमक, मिर्ची, हल्दी, एहू मन ला लेके आगे, डिटॉल अउ hand wash. All in black हो रे। ऑल इन ब्लैक कहाथे। जूता नहीं है, व्हाइट है। जूता व्हाइट है। चला, मैं सब्जी मन ला जमा लेथंव, ओकर बाद फिर मिलथंव। दीदी एती बर खाना चढ़ाथे। सब्जी नहीं बनाना, आलू भुंजिया बनाबो। दाल बचे हे ना थोकन? आलू भुंजिया बस बनाबो। आलू भुंजिया नहीं, सब्जी बना लेथन, काबर कि भांटा वालू तलबो ना सुबह, फिर भांटा मुरझा जाही। हाँ, तो आलू भुंजिया बस बना लेथन, चार पांच ठा काट के। सब्जी का चीज के भुंजिया? आलू। देख ना पहले का है, कुछ खाए के मन लग गए ताजा ताजा तो। एला बनाबे, मुनगा ला तुंहर बर बना ले, काबर के वो बोलत नहीं खाबे। हाँ, मुनगा वाला तो याद है। या फिर ये गोभी भाजी है, गोभी है, नहीं है, मुरई है, सॉरी, गोभी नहीं। तो चला पहले मैं जमा लेथंव, ओकर बाद फिर। एक गिलास। तो ये है गट गोभी, टमाटर, फूल गोभी। गोभी। इसको क्या बोलते हैं बेटा? क्या पता? नहीं पता। चिंटू को तो कुछ भी नहीं आता है। ये मिर्ची, अदरक, अउ मेथी पत्ती, धनिया पत्ती, मुनगा जेला भी बनात हवन, है ना, काबर के तुम्हार मामा मुनगा नहीं खाए, तब हम दोनों झन बर अउ चिंटू बर, तीनों झन बर बस बनाना है। तो तीन ठो मुनगा है। एक एक चिंटू का, एक मम्मी का। अउ एती बर हे मुरई, मूली भाजी, अउ एला लाए हवय मुरई अउ भांटा बनाए दोनों के सब्जी। वो दिन खाए भाजी मस्त भी अच्छा दिखत है जी। भाजियो एक साथ बन जाई। तो चला मैं जमा देथंव सब ला। एला ना जो हरा मटर आथे ना, तेन डाल दे, आलू डाल दे अउ गट गोभी। नवा आलू आही अभी, तेन में अच्छा तेन में अच्छा लगी ना। चिट्टू, इसको खाओगे? लो। अरे खराब हो जाएगा। ठोका थे ओहिन देख तो पूरा हला डुला के ऊपर कर दिस। खराब हो जाएगा, हम उसको नहीं पकाएंगे, फिर चिट्टू किस में खाएगा बताओ? नहीं पका के पकाओगे। नहीं पकाऊंगी, आप उसको पूरा तोड़ मरोड़ के उसका हड्डी पसली एक कर रहे हो। हड्डी बोल नहीं करना। हड्डी और पसली दोनों एक हो गया उसका। कौन खाएगा? हम तो नहीं खाएंगे भाई, चिट्टू तो खाएगा अकेले अकेले। पकाएंगे नहीं उसका, वो तो अपना हिस्सा लेके घूम रहा है। तो कोई बात नहीं, ये ले उनको। अब दोनों का नहीं, इसको छोड़ो, चलो सब्जी पकाएंगे इसका। चिट्टू, ये बैड होता है। तो डर गए। एक चिंटू, एक चिंटू। कुछ तो चिंटू था इधर उधर, चिंटू था दूर में, चिंटू था पास में, चिंटू था। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार, गणपति की जय जयकार। लेकिन चिट्टू तो कितना धीरे धीरे बोलता है ना, सुनाई तो देता है। एक, दो, तीन, चार, जय जयकार। अब फिर से मुझे तो सुनाई नहीं दिया। गाइस, आप लोग को सुनाई दिया? नहीं सुनाई दिया ना? और गाइस लोग को भी सुनाई नहीं दिया। जय जयकार। जय जय चार और चिंटू का अत्याचार। देखो चिंटू का अत्याचार। एक धरती पे चांद, दूजा आसमान में, जान मेरी बसे बस मेरी जान में। चल खिसक तो। तेरी झलक कुछ, तेरी झलक। तुम लोग मुझे देखते हो क्या? हम नहीं देखते हैं भैया, हमें और कुछ काम नहीं है क्या? हैं? छोड़ हमारा बाल, छोड़। तुम लोग मुझे देखते हो क्या? सुंदर कहीं के, सुंदर कहीं के। मम्मी, दाल मुझे पसंद है, मुझे खिला दोगे क्या? नहीं खिलाएंगे हम। मामा। क्या हो गई मम्मा, मामा, मामा? मेरा तो काम हो गया। खिलाओ ना। चिंटू।